चल रे बइला। हाँ ददा रे, मर गेंव मैं तोर मारे गा। अतेक जड़ गांव में तोला एक ठन ट्रैक्टर नइ मिलिस गा, यहाँ गाड़ा धर के आएस निपोर के। त का होगे रे बेटा, इही गाड़ा बइला तो हमर छत्तीसगढ़ के असली पहचान हे रे। हाँ काका, एकदम सिरतोन बात ला कहेस गा। इही गाड़ा बइला म तो हमन नान नान रहेन त चघे बर तरसन। अउ आजकल देखबे त इही गाड़ा बइला मन नंदा गे, हर जगह हार्वेस्टर, ट्रैक्टर चलत हे। अरे कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, अरे कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, बस थोड़कन बेइज्जती हो जाथे। अउ एक आध दांत ला निपोर देस रे साले, जा चुपचाप पाना पेंचिस ला ला, बनाए लगही हार्वेस्टर ला। ले धर साले पाना। वाह, मैं पाना धर के तोर नाना के नट बोल्ट ला ढिलियाहूं रे सारा। अरे चालू कर ना रे सारा, काय बकबक देखत हस? ये दे पानी हे, गिरा गिरा करत हे, सब्बो किसान मन के खेत ला लूना हे। छक, छक, छक। Vroom, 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 vroom. हाँ, सब कुछ ठीक है बे? डीजल वीजल है कि नहीं है? बाकी सब तो ठीक है ठकला भाई, फेर ये डीजल है ना, एक आध दू घंटा टिकही तइसे लागत हे, कम हे। ये मालिक ला बोले रहेंव रे, डीजल डलवा दे गा, डीजल डलवा देबे कहिके, तभो ले बात ला सुनबे नइ करे निपोर के हे। अबे ठकला, कइसे चलत हे रे काम धाम ह? बने चलत हे ना? अरे कका, धान लुए के काम अइसे साँय साँय चलत हे, तोर गाड़ी ह एक दिन खड़ा नइ होत हे, बतात हँव। अरे वाह, बने हे, बने हे, अइसने पूरा गांव के धान ला लूना हे। अरे बिल्कुल, दू दिन में गांव के पूरा धान ला लू देबो, तैं टेंशन काबर लेथस? अबे ठकला, फेर हार्वेस्टर ला ना हर्रस फर्रस मत चलाहू, मेड़ पार ला बने देख के चलाहू, मेड़ पार ले बने कुदवा उदवा मत दू, साले कुछु कहीं टूट टाट जाही त फेर लेना देना हो जाही। अरे हर्रस भर्रस वाला काम ना कका, ये भिंदोल ह करथे। अउ तैं तो जानत हस, मैं तो दिल लगा वाला हरंव दादा, दिल लगा के करथंव तब बने लागथे। अबे भिंदोल, नीचे आ तो रे, नीचे आ। आ बाबा, का होगे कका? अरे सुन बे भिंदोल, हार्वेस्टर ला दे हंव, तेकर मतलब एकदम भनभन भनभन कुदाना नइ हे रे भाई। अरे मालिक, हमन जगह देख के कुदाथन गा, जगह देख के आराम से घलो चलाथन। हाँ बेटा, बिल्कुल अइसनेच करना हे, जगह देख के कुदाना हे, जगह देख के दिल लगा के घलो चलाना हे। त समझ गेस रे भिंदोल, काय कहिस हमर मालिक ह तेला? समझ गेंव रे सारा, भैरा नइ हंव। त हव ला तोर बाप बोलही बे। हव रे मोर बाप, हव, समझ गेंव। अरे ठकला, सुन तो रे। हाँ, बता मालिक। तुमन ह ना, जेन जेन किसान के धान ल लूथव ना, उंखर हिसाब किताब ल ना बने लिख के रखे करा। काबर कका? अरे तैं काबर कहिथस रे बेटा ठकला, आजकल के किसान ल तैं नइ जानस। मैं ह जानथंव कका, हमर गांव के सब्बो किसान ल जानथंव। हत रे साले होशियार, मैं अइसने नइ कहत हंव बे। आजकल के किसान मन ह ना बड़ चालू रहिथे, अपन खेत ला कम हे कहिके बताथे निपोर के मन ह। अरे ओखर बात के तैं टेंशन काबर लेथस कका, मोला कोई उल्लू नइ बना सकय। मैं ह तो बित्ता नाप के बता सकथंव कि ये खेत ह कतका डिसमिल हे, कतका एकड़ हे तेला। का लगथे तोला? कइसे बे भिंदोल, सही केहेंव ना? अरे सारा, तैं अतेक होशियार चंद हरस रे, जेन तैं बित्ता में नाप के बता देबे कि डोली ह कतका डिसमिल हे तेला। अबे बे, साले आजकल तो वहाँ मोबाइल में निकाल देथे बे, कतका डिसमिल हे तेला। तइसने कहत हंव रे भाई, बित्ता में नइ कहत हंव, वो मुंह से निकल गे। तुमन ना बेटा हो, हिसाब किताब ला बने साफ सुथरा राखू रे। वो काहे ना, किसान मन ह पैसा देख बर आनी कानी करथे। हाँ गो काका, तुमन नीचे डढ़ा समझे हस का मोला? 12वीं में पांच घांव फेल हों, तेकर मतलब ये नहीं है कि 11वीं तक मैं अइसने पास हो गया हूँ। अरे बेटा, मैं तो बस अतना चाहत हंव रे, तैं ह बने हिसाब किताब ला साफ सुथरा रखबे, चोरा बोरा झन करबे। देख गा कका, कोनो किसान के एकाध डिसमिल के फरक पड़ गे या कम पड़ गे मान ले जाए, त मोला तैं ह काम से निकाल देबे। अउ का कहंव तोला? अरे अरे, काम से निकाले बर नइ कहत हंव रे टूरा, तैं ह बने हिसाब किताब ला देख लेबे कहत हंव। अरे हव गा मालिक, जब तक तोर हार्वेस्टर के हिसाब किताब मोर करा हवय ना, तब तक तोला खेत खार, डबरा, खचवा सब के हिसाब दूहूं तोला। ले चल बेटा, मैं जावत हंव, हार्वेस्टर में बने डीजल वीजल हे रे? अरे अरे, ओकरे बर तोला फोन करबो कहत रहेन कका। हार्वेस्टर में ना एक आध दू घंटा के बस डीजल बचे, तैं जल्दी ला ले। ले चल ठीक हे बेटा, मैं जावत हंव पेट्रोल टंकी कती डीजल लाए बर। तुम्हर बर कुछु कहीं लाना हे त बता दी। कका, कका, वो पेट्रोल टंकी के ओ पार मंदिर हे, उहें ले दू ठन क्वार्टर ला लेतेस कहत रहेंव गा। हमन ह का हे, दिन भर के धान कटई में ना थक जथन, संझा कुन मारतेन। हव कका, हव कका, भारी थकान लगथे गा, दू ठन क्वार्टर लाइच लेबे। ले चल ठीक हे, मैं जावत हंव, तुमन जावा मस्त धका धक लुआ। अरे तैं जा ना निपोर, हमन धका धक लुहन चाहे पका पक लुहन, तैं जा। चल रे भिंदोल, अपन काम पोछा पाछी में लग जा बेटा। वाह रे तोर ऐसी तैसी, साले तैं हेल्पर बने हस त पोछा पाछी नइ लगाबे रे। साले मैं ड्राइवर हरंव बे। वाह रे साले ड्राइवर, गाड़ी ला चला चला के तैं धुर्रा मट्टी करबे, अउ मैं ह पोछहूं। वाह रे होशियार चंद। देख बेटा, तैं हार्वेस्टर चलाथस, तैं सब पोछा पाछी काम ला तैं ह कर, मैं ह ये सब चोचला काम ला नइ करंव। मोर काम हे पढ़ाई लिखाई के, काखर कतका कन जमीन हे, तेखर हिसाब किताब करना मोर काम हे। अच्छा ठीक हे ना रे सारा ठकला, तैं नइ करस ना पोछा पाछी काम ला हार्वेस्टर के। अब मैं जाके मालिक ला बतावत हंव, ये टूरा ह काम ला नइ करत हे कहिके। जा ना बता दे ना रे साले, का करही तोर मालिक ह? मजबूरी में करे ल पड़त हे ये काम ला। एखर से एक आध झन हमर गांव में अउ हार्वेस्टर चलतिस ना, उंकरे करा जातेस साले ला। हाँ, जा ना, जा ना, भाग ना रे सारा, दूसर रख लेबो हमन। काबर जाबो रे सारा, भगवान ह दू ठन हाथ दे हे जाने, मैं खुद पोछा पाछी कर लूं हार्वेस्टर ला। तैं चल निकल। अब आस ना ट्रैक्टर के ड्राइवर हंव, समझे? अउ तोला मैं हेल्पर माछी के डारे बर थोड़े रखे हंव। चल कर बे पोछा पाछी के काम ला साले। वाह रे सारे बठवा, हार्वेस्टर चला सीख गेस त होशियारी मारत हस। मार ले बेटा, मार ले, मोरो पारी आही रे। अरे वाह, ए काकर हार्वेस्टर खड़े हे रे ए तीर? ए साले ल पहिली लाय रहितेस त अभी मोर धान ला लुवाय रहितेंव। अबे कहीं तें नइ जानस का रे, मैं तेखर ड्राइवर हरंव बे, मोरे अंडर चलत हे हार्वेस्टर ह। अरे वाह रे भिंदोल, तिही ड्राइवर बने हस का रे? फेर वो ठकला टूरा काय पोछा पाछी करत हे रे? अरे ये हार्वेस्टर के जेन मालिक हे ना, तेन ह मोला ड्राइवर अउ ये टूरा ला हेल्पर रखे हे। वइसे तुमन ला तो बने ढंग से साइकिल ला चलाय नइ आय, त ये हार्वेस्टर ला चला डरिहा रे? वाह, ये कोन सा बड़ी बात हे बे? हमन हार्वेस्टर ला नइ चला सकबो का रे? वइसे सही कहत हस तें, चलाय बर तो कोनो चला लिही, फेर ये बिगड़ही त कइसे करबे बेटा? दांत ल नइ फोड़ देबे? हाँ बे करी, सही केहेस रे, ये साले हार्वेस्टर बिगड़थे ना त पूरा दिमाग खराब हो जाथे, हमर से तो बनबे नइ करे साले ला। तेखरे पाय के तो बे पंजाब के आदमी मन जानथे एकर करम धरम ला, कति बिगड़िस ना तुरंत 2 मिनट में टकरी ठोक ठाक के बना देथे साले मन। वाह करी भाई, तोर धान ला तो बने बनिहार करके धका धक लुवा मिंजा डरेस। तो साले हो, हार्वेस्टर ला तुमन अभी लाथो त मैं का करंव बे? ओही ला तुमन पहिली लाय रहितेव त महूं लुवा मिंजातेंव। ए ना का करी भाई, तोर काम तो पहिली हो गे। वइसे तुमन ये बताओ बे, तुमन ला तो साले एक ठन साइकिल ला चलाय बर नइ आय, त तुमन ये हार्वेस्टर ला कब चलाय सीख गेव बे? अबे, तें वो हार्वेस्टर वाला गेम नइ खेले हस का रे मोबाइल में? उही में तो सीखे हंव बे, हार्वेस्टर ला कइसे चलाना हे तेला। अच्छा, तेखरे पाय के तुंहर हार्वेस्टर ला कोनो लुवाय बर नइ लेगय। बे, कोन कह दिस रे तोला नइ लेगय कहिके रे साले? एती पूरा कापी में किसान मन के नाम भरा गे। देखबे कइसे अभी हमन खेत लेगबो ना, 1 मिनट के लिए खाली नइ रहय हमर हार्वेस्टर ह। त काखर खेत में लुए जाहा बे? कोनो किसान ह त नइ दिखत हे। आत होही ना बे, लंगियात थोड़ी आही। मोठिया रोटी बनाय होही, तेला खा के त आही। तें चुपचाप गाड़ी चालू कर बे भिंदोल। ये साले फालतू आदमी करा तें झन गोठियाय कर। ये सारा के धान लुवा मिंजा गे त एती आके होशियारी मारत हे। त जावा ना रे सारा हो, काला सुनावत हव, जावा मरा। तें जाबे कि नइ जास रे, तोर ऐसी तैसी, जा तोर बाबू छेरी चराय बर बुलाथे बे। ले ठकला भाई चालू करत हंव रे, टाइम हो गे, नइ तो वो सरदार कका गारी दिही। हाँ हाँ चल चल चालू कर, इंजन ला गरम करके रख। अरे ठकला बेटा, तुंहर हार्वेस्टर ह कति चलत हे रे? अरे तोरे खेत कति तो चलत हे कका, तोरे खेत ला लुवाना हे त बता। अरे बेटा, मोर 5 एकड़ के खेत हे ना, उही ला लूना रिहिस हे, उही म चला। अरे कका, 5 एकड़ के छस, तें 50 एकड़ ला कहि ना, तभो लू देबो। अरे वाह, ले चल ना बेटा, त सबले पहिली मोरे खेत ला लू देबो साले ला। अरे लूबो कका, काबर नइ लूबो गा? फेर ना हमर हार्वेस्टर म डीजल कम हे, त वो डीजल के पैसा दे देतेस त तोरे खेत ला सबले पहिली लू देतेन। अरे अइसे बात हे त ले लेबे ना बेटा, वइसे लुवाय के बाद तो लेच लेबे पैसा ला। हाँ चल तबे भिंदोल, हमर बुधारू कका खेत में सीधा पेल दे साले ला। जय जवान, जय किसान। बने धीर लगा के चलाबे रे हार्वेस्टर ला, जादा कुदाबे झन रे साले। हाँ हाँ, एकदम हिलू हिलू चलाहूँ, टेंशन मत ले। हाँ चल ठीक हे, कका खेत ला जल्दी निपटा, हम दूसरा खेत में जाबो। अरे तें देख तो, मैं कइसे कका खेत ला रबारब काटत हंव तेला। मोर खेत ला बने कटवाबे रे ठकला, देखबे कोनो कोंटा म धान वान छूटे झन रहय। अरे नइ छूटय ना कका, तें टेंशन काबर लेथस गा? 5 साल के एक्सपीरियंस हे, 5 साल के एक्सपीरियंस। हमू मन ह जानत हन गा कइसे काटना हे तेला। हाँ हाँ, ले ठीक हे रे दादा, बढ़िया लुवाबे। अउ कका, तें धान ल डोहारे बर ट्रैक्टर वैक्टर के व्यवस्था करे हस गा? अबे साले, ट्रैक्टर तो तुंहर संग म रहिथे का रे, नइ लाय हव का बे? नहीं कका, हमन तो ट्रैक्टर वाला ल मना कर देन गा। वो साले मन ह जादा पैसा लेबो कहिथे, चोचला हे साले मन के। तो सारा हो, अभी मैं कहाँ ट्रैक्टर लावंव रे? तुही मन जुगाड़ा साले हो, कहाँ लाथव तेला फोन करा। हमर वाला कोई ट्रैक्टर खाली नइ हे कका, वो सारा मन ह नइ हे, भाव खाथे। तो सारा हो, मैं कइसे करंव बे? मुड़ी म भोंक लेगंव धान मन ला। काय करबे कका, लफड़ा हे गा, देख ना कोनो ट्रैक्टर वाला मन खाली होही त तोर पहचान के। वाह रे सारा हो, हार्वेस्टर चलावत हे, ट्रैक्टर नइ रखे हे संग म। साले हो, तुंहर पैसा तो काटहूं, रुका बेटा। अब काटबे त काट लेबे कका, फेर ट्रैक्टर ला बला ले। रुक रे साले, फोन करत हंव। हेलो पकलू बेटा। हाँ कका, का होगे गा? अरे बेटा, तुंहर ट्रैक्टर खाली हे का रे? वो का हे ना, मोर खेत में हार्वेस्टर चलत हे, त ओखरे पाय के ट्रैक्टर के जरूरत रहिस रे। अरे नइ हे कका, मोर ट्रैक्टर ह तो खुद दूसरा हार्वेस्टर में चलत हे। यहू ट्रैक्टर वाला निपोर के मना भाव खावत हे साले मना। अरे जल्दी बला ना कका, तोर ट्रैक्टर ट्राली ला, ओती हार्वेस्टर के टंकी भराने वाला हे। अरे का बतांव ठेकला बेटा, यहू ट्रैक्टर वाला मन ह खालीच नइ हे, सबो झन बिजी हन कहत हे। अरे कका, तें कहीं कुछु करके ट्रैक्टर ट्राली के व्यवस्था ल कर गा। तोर चक्कर में हमर गाड़ी खड़ा हो जही निपोर, तहाँ दिन भर हमर का फुसकल कमाबो? मैं काच करंव बे, पांच छह झन ट्रैक्टर वाला फोन लगा डरे हंव, साले मोर ट्रैक्टर खालीच नइ हे कहिथे साले मन ह। तहूं कका पहिली व्यवस्था करके रखतेस ना गा, त ये सब चोचला नइ होतिस। वाह रे सारा हो, तुमन खुद ट्रैक्टर नइ लगा तेला मैं का करंव बे? तोला पहिली बता रहे हंव ना गा, वो ट्रैक्टर वाला मन ला रखबे त साले मन नाटक करथे। जात हंव रे साले, कखरो ट्रैक्टर ला बला के लाहूं। जा गा, जल्दी जा गा, कोनो ट्रैक्टर वैक्टर नइ मिलही त फट्टी वट्टी ला लेबे। वो काय ना संगवारी हो, फट्टी ल दसा के भुइयां म लद देबो धान ला, कम से कम हमर गाड़ी ह त नइ रुकही। का यार, आज कम से कम 10 10 एकड़ लुहूं कहत रहेंव। ये कका चक्कर में 5 एकड़ नइ लुवाही तइसे लागत हे। अइसने म तो हमर मालिक ह घलो बकथे, साले हो, तुमन दिन भर का बूता करे हो रे कहिके। तोला का होगे रे बिंदो, कइसे गाड़ी नइ चलावत हस रे, कइसे खड़ा कर दे हस? अबे कोन जन का होगे रे, जाम होगे तइसे लागत हे। ये आगू कति चकरी नइ घूमत हे साले ह। अब तें सारा भोकवा हार्वेस्टर के बारे में जानस नहीं, हार्वेस्टर चलाए बर चढ़ गे हस बे। अब धर बेटा कांदा ला। मोला तो चलाए बर आथे भाई, ये बिगड़ गे तेला बनाए उनाए नइ आय साले मोला। अब कइसे करबो रे सारा? मार ट्रैक्टर बरोबर डबरा खचवन कुदवाथस हार्वेस्टर ला। अब यदि बिगड़ गे, कांदा धर डरेस नहीं, अब कइसे करबो? कोन आही बनाए ल बे? तोला तो आथे का भाई? तिही बना दे न भाई ठकला। वाह रे तोर ऐसी की तैसी, साले बड़ा तो कहत रहेस ना, मैं ड्राइवर हरंव, ये ठकला टूरा हेल्पर हरे कहिके। अब बना ना बेटा, बिगाड़ डरेस साले, मोला बनाए कहिथस। धर, धर कांदा ला। मोला तो कहीं समझ नइ आत हे ठकला भाई, का करंव, कइसे करंव रे? अब बिगड़ गे त एती ला ना रे सारा, बीच खेत में खड़ा करे हस, ये कोंटा म ला। हाँ, ये दे ला डरेंव बे, ले बना। वाह रे सारा, तें ऊपर में चढ़े चढ़े काय टार्च दिखाबे बे, नीचे आ साले। अब चल, मैं बतावत जावत हंव, तइसने करत जा। हाँ, ले बता भाई, कति ल खोलना हे, कति ल टाइट करना हे, ले जल्दी बता। यहू हार्वेस्टर के कदे मेर का बोजा गे रे, घूमत नइ हे चरखी ह। हाँ भाई, बने सुर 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 चलात रहेंव रे, एक एक खब ले रुकिस, ओकर बाद चलतेच नइ हे साले ह। वाह, खब ले रुक गे कहाथे साले बटवा, जब चलाए बर नइ आय त काबर चलाथस बे? तोर ले बढ़िया तो वहाँ पंजाबी मन चलाथे। एक काम करथन ठकला भाई, हमन तेखर फुसकल नइ जानन, चल एक आध झन पंजाबी ल बला के बनवा लेथन। वाह, वाह रे सारा, पंजाबी ल बलाबे, वो मन आही ना बेटा, अब्बड़ कन पैसा म आही, अउ दू चार गाली दे के घलो जाही, ये साले मन ला कोन दे दिस चलाए बर कहिके। तब का करबो बे, हमर से तो नइ बनत हे। अरे कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, अरे कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, बस थोड़कन बेइज्जती हो जाथे। अउ एक आध दांत ला निपोर दे रे साले, जा चुपचाप पाना पेंचिस ला ला, बनाए लगही हार्वेस्टर ला। ले धर साले पाना। वाह, मैं पाना धर के तोर नाना के नट बोल्ट ला ढिलियाहूं रे सारा। चल जा बे, भीतरी में खुसर के साले नट बोल्ट ला ढिलिया, जा। ये सारा काम ह पूरा दिमाग खराब काम हे रे। त साले तोरे जइसे गोबर चोता मन ह हार्वेस्टर ला चलाए सकही बे? हार्वेस्टर ला चलाए बर दिमाग चाहिए, दिमाग। ये दे भाई ठकला, ये नट ह खुलते नइ हे यार। बने ताकत लगा ना रे सारा, सोसाइटी के चाउर ला खा खा के पोंडा पर गे हस। त तें ला ना रे सारा, कतेक मरो देर खड़े खड़े चिल्लावत हस तेला। तें खोलबे ना बेटा, तब पता चलही। अबे तें मोला मत सिखाबे, अइसने अइसने नट ला ना मैं ह दांत म चाब के ढिलिया देथंव। अउ तें खड़े खड़े का होशियारी मारथस रे सारा, एती आ ना, कतेक तोर दांत म ताकत हे, खोल के देखा। वाह रे साले, मोर दांत से जलथस बे, अउ कहूं दांत से नइ खुलही ये नट ह, त मोर जम्मो दांत ह झर जही साले। काय निपोर बर कहत हस रे सारा, दांत म खोल दूं कहिके? चल बे अपन काम कर साले। पाना ल धर ले हे, दांत म खोल कहत साले ह। ये मैं मिस्त्री हार्वेस्टर के भैया, नट ला खोलथंव पाना म रे। अउ ताकत नइ हे तोर बॉडी म टूरा, काबर हलावत हस पाना ला रे। अब देखबे बे ठकला, ये देख कइसे बनावत हंव साले ला। ये बार कइसे चलही छक छक छक, तेला देखबे। अरे त जल्दी बना ना रे डंगचगहा, एती मालिक ह आ जही त अस गारी दिही, अस गारी दिही, काला बिगाड़ डरे हव कहिके। अब हमू मन काज करबे ठकला भाई, हार्वेस्टर ह चीज हरे बिगड़े के, एमा मालिक ह कहीं नइ कर सके ना, हमू मन कहीं नइ कर सकन। अरे साले, अपन गलती छुपाए बर मालिक ह कहीं नइ कर सके ना, ड्राइवर ह कहीं नइ कर सके कहत हस। बेटा, हार्वेस्टर ल बिगाड़े बर मालिक के गलती रहे चाहे झन रहे, लेकिन हार्वेस्टर ह बिगड़थे सिर्फ ड्राइवर के गलती से। ये टाइट हो गे। ये देख बे, मैं बिगाड़े हंव ना, मीच बना देंव साले ला। अरे वाह, बना डरेस बे बिंदुल। तबे मोर जैसे इंजीनियर के रहत ले साले ये का चीज हरे रे, मैं तो हेलीकॉप्टर ला बना दूं। वाह रे साले, 10वीं में 10 बार फेल होस तेला नइ बताथस, इंजीनियर बन गे साले। चुप बे, तोर ऐसी तैसी सारा ठकला, तें अपन काम कर बे। ए ना रे सारा, अब बना डरेस ते खड़े खड़े का बोकबाय देखत हस? चल जल्दी चालू कर बे। कका आते छोई ट्रैक्टर ला धर के। धुन, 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 ठेक, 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 ठेक। ये निपोर के कका अब तक ले ट्रैक्टर ट्राली धर के नइ आहे गा। अइसने मोर दिमाग खराब होथे एकर देखे। अरे, ता, ता, ता। चल रे भैया। हाँ ददा रे, मर गेंव मैं तोर मारे गा। अतेक जड़ गांव में तोला एक ठन ट्रैक्टर नइ मिलिस गा, यहाँ गाड़ा धर के आए हस निपोर के। त का होगे रे बेटा, इही गाड़ा बइला तो हमर छत्तीसगढ़ के असली पहचान हे रे। हाँ कका, एकदम सिरतोन बात ल कहेस गा। इही गाड़ा बइला म तो हमन नान नान रहेन त चघत तरसन। अउ आजकल देखबे त इही गाड़ा बइला मन नंदा गे, हर जगह हार्वेस्टर, ट्रैक्टर चलत हे। त बने करेव न बेटा ठकला, ट्रैक्टर नइ मिलिस त का होगे रे, हमर घर दू ठन बइला हे, गाड़ा हे, उही म डोहारबो साले ला। एकदम बने करेस कका, ले जल्दी लगा तोर गाड़ा ला, ओती टंकी भरा गे हार्वेस्टर के। अरे, ता, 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 चल रे भैया, चल, चल। ये दादा कइसे चलाथस गा कका, मोर ऊपर बोज देबे का गा? तोर बइला मोर ऊपर चढ़ जही तइसे लागत हे। ले बेटा भिंदोल, बने बीचो बीच उलदबे रे, गंवाए उंवाए मत, मस्त चोरिया बांध के लाए हंव। हाँ कका, बने उलदत हंव, देखबे छलके उलके मत तोर चोरिया ले। ले कका भरा गे गो, जल्दी जा घर लौट के आबे, अभी अउ खाली करना हे। अरे ता, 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 चलो रे बइला हो। हाँ दादा, चल कम से कम एक गाड़ा तो निकलिस, अब मालिक आही तब बने मिसाथे कही। चल साले ला भूख घलो लाग गे रे, जाथंव भात बासी खा के आहूं। ये रे भिंदोल, मैं भात खा के आथंव रे। हाँ भाई, जल्दी आबे रे, मोला प्रेशर लगही तइसे लागत हे, जल्दी आबे। निपोर ला जल्दी आहूं। बेटा, मैं खा पी के एक नींद सूत के त वो ह अइसने करथे रे, काम ला छोड़ छाड़ के भाग देथे। हाँ मालिक, ओ साले चोर ह काम ला छोड़ छाड़ के अइसने खाए बर भाग देथे रोजे। ए साले, ओ गिस ना त ओखर संग ओखर दारू घलो चल दिस। ले आ तैं ह, दू ठन पौवा लाए हंव, दूनों कोई मारबो साले ला। आ, दूनों कोई चखना ओकरा घलो लाए हंव, आ बेटा। अरे दादा रे, आथंव मालिक, आथंव। ये दे गाड़ी बंद करके आवत हंव। ले आ मालिक, आ, एती बैठ के मस्त मारबो, साले ठकला बर एको बूंद नइ बचान। त जय जोहार, राम राम संगवारी हो, कइसे लगिस हमर ये वीडियो? कमेंट सेक्शन में कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक शेयर करहू। अउ हाँ संगवारी हो, काखर काखर खेत में हार्वेस्टर के जरूरत हे, कमेंट करके जरूर बताहू। जेन ह